त राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के फिर से एक नया ब्लॉग में, लक्ष्मी साहू ब्लॉग में। तो संगवारी हो, आज मैं फिर से आ गए हूँ अपन खेत, अउ खेत हा फिर से उजड़ चुके है संगवारी हो, काबर कि वो साइड ला आज मतलब ए साइड ला ये करत रहिसे, अउ कल राखे ला रहेन, फिर भी मतलब टाइम में गए हन, फिर भी ओती बर के ला थोड़ा बहुत ला उखान दे हे संगवारी हो, पीछू तरफ के ला, ए तरफ के ला थोड़ा बहुत उखान दे हवय। अब का दुख ला बताबे, कतेक ला का करबे, गाँव पूरा कुछ नहीं बोल सकत अइसन में हाल में। पूरा संगवारी हो साफ करे के प्लानिंग है, त हमरो प्लानिंग है कि एला एक दो दिन में हम साफ कर दें। काबर कि रखबो यहाँ ना संगवारी हो, त थोड़ा बहुत भी हमला नहीं मिलही, एकर वजह से। अउ हो भी गए, थोड़ा बहुत लुए के लइक हो गए, त लू देथन। कंपनी नहीं तो नुकसान पहुँचा दिही, त गड़बड़ हो जही। पूरा तरीका से, से भी नुकसान पहुँच चुके है, अउ थोड़ा बहुत अउ रखबो ना, पूरा नुकसान पहुँच जही। तेकर से अच्छा है कि एला घर लेके जाए जाए। त संगवारी हो, बस अउ का, यही तक देखे ला रहे हैं, अउ देखे फिर दिमाग ह खराब हो गए। अउ टोपी पहन के आ रहे हैं संगवारी हो, आप मन ला भले नहीं देखा, टोपी में भी देखा देते, खजुआत है। त संगवारी हो, आज मैं कुछ खुरापाती करहूँ, कितना पेन अउ दू तीन ठो कागज लेके आए हैं, अरे कुछ कुछ लिखूँ वही मैं इसी के संगवारी हो, काबर के एमा कुछ कुछ लिखूँ ना, त मतलब ऐसे रही कि कुछ कुछ लिखते रही, त अच्छा लगही। टेन टेन पेन अउ कॉपी। संगवारी नवा पेन ले हव बढ़िया से, त कुछ कुछ लिखूँ ऐसे टाइप के सोच के आए हव, कुछ कुछ लिखूँ। अउ कल के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस संगवारी हो? मोला मतलब ऐसे लगथे, आशा करथव कि अच्छा लगिस होही कल के ब्लॉग, काबर कि कल के जो मूड रहिस वो अच्छा रहिस हवय, अउ कल के जो गाना रहिस हवय वो तो मोर फेवरेट गाना है संगवारी हो। त गाना भी जबरदस्त रहिस, अउ वॉइस ह तेती तेती हो गिस होही, काबर कि ओला ना गुंजवा दे रहे, मतलब इको डाल दे रहे हैं, त वो थोड़ा से अलग अलग लगिस होही आप मन ला। अउ त काहे संगवारी हो, अब थोड़ा से लिख पढ़ लेथन ना, तेखर बाद आप मन संग फिर से मिलत हूँ। अउ का का लिखूँ आप मन ला बिल्कुल बताहूँ, का का लिखूँ तेला। कुछ ऐसे ही कुछ न कुछ लिखूँ। अभी फिलहाल देखत हूँ का का लिखत हूँ, सोच सोच के लिखूँ। अउ संगवारी हो, चिड़िया के फिर घर मिल गए मोला, सामने में है। एमा शायद नहीं दिखी, हाँ दिखत है, मतलब करिया दिखत है, भले मैं करिया हूँ लेकिन ये गोरिया दिखी। चिड़िया के चार पांच ठो घर है संगवारी हो, अउ ना मन जबर कैसे ढंग के बनाथे पता नहीं। हाँ, इंसान ले तो जबरदस्त बना देथे ये मन ह, एकदम क्वालिटी वाले बनाथे, अउ इतना मस्त दिखथे ना कि का बताऊँ मैं। ओला छू के देखे हूँ अंदर, एकदम मस्त दिखथे संगवारी हो, छू के देख डरे हूँ। ये मेर के नहीं, कुछ अउ अलग अलग बनथे नहीं, अउ कोनो मेर पाए रहे हो, देखे रहे हो ना, तेमा के ला छू छू के देख डरे हूँ कैसे ढंग के बनाथे। शायद ओमा ओखर लइका है संगवारी हो, वो बार बार आवत है, अंदर घुसत है, फिर निकलत है, वो अंदर घुस गए, वो अंदर घुस गए संगवारी हो। वो निकलही कि नहीं, का पता, लेकिन ओखर बच्चा है, इतना मैं जान डरे हूँ, काबर कि घुसिस तभे, या फिर अंडा होही या फिर बच्चा होही ओमे, वो दे निकल गए, मतलब बच्चा है संगवारी हो। खाना वाना धर के घुसिस हवय अउ खिला के फिर वापस आ गए। तो लास्ट तक बने रहो संगवारी हो, देखा ब्लॉग ला, आज के ब्लॉग में होथे का। हे संगवारी हो, अब मैं हा घर जाहूँ, काबर कि बड़े पापा आ गए हैं। अउ मैं हा आप मन बर मस्त वाला गीत लिखे हूँ संगवारी हो, छोटे मोटे कोशिश करे हूँ कि छोटे मोटे गीत लिखूँ, ऐसे करके अउ गीत लिखे हूँ छोटे मोटे, आप मन के बीच बहुत जल्द लाहूँ, लाए के प्रयास हवय। दू ठो गीत आही, एके साथ दू ठो गीत आही, एक ठो महतारी वाला बता रहे हो वो वाला, एक ठो जो अभी ये हवय शादी वाला, वो वाला गीत ला जल्दी से जल्दी लाए के प्रयास करूँ संगवारी हो। लिखे हूँ, थोड़ा थोड़ा लिखा है, ज़्यादा कर नहीं लिखा है, कुछ कुछ है। तो आप मन बर बहुत जल्द लेके आहूँ, अउ पूरा गाना ला भी लिखूँ संगवारी हो, पूरा लिखाएच नहीं है, पूरा लिखे के बाद आप मन ला मतलब बता दूँ। अउ एमा अउ बहुत कुछ लिखे हूँ संगवारी हो अपन जीवन के बारे में। तो जब तक एक के नहीं हुई तब तक आप मन ला कुछ चीज़ नहीं बताऊँ। एक के कर दो आप मन ह सब्सक्राइबर ला, ओखर बाद आप मन ला अपन जो लिखे हो एमा अउ जो रियल है मोर लाइफ, रियल लाइफ है, ओला आप मन ला बताहूँ। आप मन जल्दी जल्दी एक के कर दो संगवारी हो, अउ एक के करिहो ना, त सुकून मिलही संगवारी। अभी तो 100 नहीं होए, आप मन के मया दुलार से 100 का 100 के हो जही बहुत जल्द, लेकिन आप मन ह मया दुलार अभी नहीं देखात हो, थोड़ा देखाओ, सपोर्ट बनाओ संगवारी हो, तभे कुछ हो पाही। ये पार तो भई गई इसमें। तो जल्दी से जल्दी एक के कर दो संगवारी हो, फिर आप मन ला मैं सब कुछ ला देखाहूँ, बताहूँ मैं लिखे का हूँ तेन ला। अउ गाना लिखे हूँ एमा, अउ कुछ लिखे हूँ गाना छोड़। तो आप मन ह बने रहो पूरा ब्लॉग में, लास्ट तक देखो का है तेन ला, लास्ट में पता चलही कैसे कैसे। तो आज के ब्लॉग काबर के अभी 9, 9:30 आसपास होए हवय। अउ मैं घर जाहूँ, नहाहूँ खाहूँ, नहाए खाए नहीं रहे संगवारी हो, इसने आ गए हूँ। काबर कि पूरा खेत ला बर्बाद करत हे ना, तेखरे सेती जल्दी जल्दी आल पड़ जाथे बिना नहाए खाए। तो बने रहो लास्ट तक, देखत रहो ब्लॉग ला का होथे। तो संगवारी हो, अभी सो के उठे हूँ जस्ट, अउ जस्ट नहीं उठ गए हूँ, मतलब 10-15 मिनट पहले उठ गए हूँ। अउ खाना वाना खा के जस्ट निकले हूँ घर से बाहर निकले संगवारी हो। बहुत ज़्यादा नींद पड़ गई रहिस एकदम, खेत ले आए हूँ ना, तो फिर खाना वाना, नहा वाए हूँ, ओकर बाद खाना वाना खाए हूँ, फिर फट ले सुते हूँ, तो सीधा अभी उठे हूँ संगवारी हो, एकदम ज़्यादा नींद पड़ गई रहिस। थोड़ा आलसीपन रहिथे ना गा, जब कहूँ काम वाम म नहीं जाबे ना, तो एकदम आलसीपन हो जाथे, तब नींद भी एकदम तबाही टाइप के पड़ जाथे, तो नींद एकदम पड़ गई संगवारी हो। अउ आज की वीडियो यही तक रही, काबर कि एखर से ज़्यादा नहीं बना सकूँ अउ समय भी नहीं है बनाए के, एकदम मतलब शाम हो गया हवय। तो कुछ समय अगर रही ना तो बन जही, और नहीं बनही तो फिर आज की वीडियो यहीं तक ही संगवारी हो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।